खींचा जानी ताकिया का पीछा रउए ले जाई है हमरो बैठा चीज बाटे खींचा जानी ताकिया का पीछा रउए ले जाई है हमारो बैठा कोनो शौक बता देख ली जांच के अरे हम होई दीवाना गली काच के अरे आ जाइए 5 के चल जाइए नाच के अरे आ जाइए 5 के चल जाइए नाच के कुछ भी बोलते हो।